गरियाबंद के पांडुका वन क्षेत्र म जंगली हाथी मन ह कच्चा मकान ल पहुंचिस नुकसान, संगे संग केरा बाड़ी ल घलो करिन हवे तहस नहस। गरियाबंद जिला के पांडुका वन क्षेत्र के तौरेंगा और मुरमुरा गांव में जंगली हाथी मन के आतंक लगातार जारी हे। पिछला रात हाथी के एक दल से बिछड़े दंतेन हाथी ह दो कच्चा मकान ला तोड़ दे रहिस हे और घर के अंदर के सामान ला भी काफी नुकसान पहुंचाए हे। ग्रामीण मन के कहना कि तौरेंगा और मुरमुरा गांव में जंगली हाथी के यहाँ आए से काफी उत्पात के दृश्य देखे बर मिले हे। घर में रखे चावल और बाड़ी में लगे हुए केला ला भी हाथी हा पूरी तरह से खा ले रहिस हे। हाथी बाड़ी में भी काफी उत्पात मचाए हुए हे और कई घर के दरवाजे खिड़की ला भी तोड़ दे हे। एखर से ग्रामीण मन में दहशत के माहौल देखे बर मिलत हे। दूसर कोति वन अधिकारी मन के कहना हे, ग्रामीण मन ला बरसात के मौसम में जंगल डहार जाए से अपन आप ला बचा के रखना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।